लगल बेटा गइल हो तोहर पापा कुछ ले आवा देखा काम हम चलत ना आ गइल हो कुछ लेबे करिए खाए का कुछ ले आ बेटा दिन रात लइका हमार बिस्कुट का सुबेरे से खाना नहीं खइले ऐसा समय आ गइल का बताई हम 2 दिन से घर में खाना नहीं बनल लइका के तना बिस्कुट खा के रही हमार ना बेटा कुछ ना लेके नहीं पैसा ना बेटा बैठा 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 का बैठा काम धाम ना लगल है ना बहुत बुरा दिन आ गइल बा परिस्थिति बहुत खराब हो गइल बा हमनी के तो 2 दिन हो गइल आई लइका तो सुबह बिस्कुट खइले बा हमनी के घर रहा तनी तो लइका के घर रही का करल जा हमन के अब मकान मालिक सुबेरे आइल रहल कहत हम कि कहाँ रजुआ गइल ह पैसा देवे के भाड़ा कहले हम कहने कि गई ना मालिक कहीं व्यवस्था करे कहत हम कि आई ना तो कहिए भाड़ा दे दिए ना दिए ना तो निकाल देब रूम में से जनता हो के कितना खड़ू के मालिक हुआ अब ओकर दिमाग घूमे तो हमनी निकाल दे हमनी के कहाँ चल जाइए घर दुआर छोड़ के यही परदेश में कहनी के 2 पैसा कमा लेवे के घर हो जाके खेत बाड़ी ना अरे बाबू रूम के भाड़ा मिली 2 दिन का मोहल्लत नहीं मालिक 2 दिन में 2 दिन कितना दिन 2 दिन चलत रहे रूम खाली करे जा तो हम लोग जल्दी हटो यहाँ से ए मालिक तने 2 दिन का मोहलत दे देना है मालिक यहाँ से हटा हटा ज्यादा बतिया मत चला ए मालिक हाथ जोड़ो तनी आपके अरे हाथ मत जोड़ा हमारे भगवान के हाथ जोड़ा हम नहीं देखे लड़का लेके मालिक 2 दिन का मोहल्लत दे दी रूम खाली करा चला हटा हटा हे मालिक 2 दिन रुक जाए लड़का लेके कहाँ जाए मालिक ना बंद न करिए मालिक बंद न करिए बंद न करिए 2 दिन का मोहल्लत दे दी मालिक मैं लड़का लेके कहाँ जाए अरे हम कहाँ जाए भाड़ा देवे ना करिए 2 महीना गारंटी लगे ले नक्शा समझत हम चला के सामान मांगे के चला हम कपड़ा उपड़ा ना ले ली देखी आवा चलो फेरा गइलू जा यहाँ से निकला चला यहाँ से निकला निकला यहाँ से साहब पैसा दे दी निकला यहाँ से चला निकला सामान में दे दी 2 महीना के भाड़ा लेके आइए तो सामान ले जाइए चला हटा यहाँ से सामान मन दे देना सब के गोड़ दिखाता ए बेटा खैर तू खाता अरे मोर बच्चा हो बच्चा चाय खाना चाहिए चला देखा थी क्यों घरे हम मांगा थी खाना बेटा चला देखा थी क्यों धीरे धीरे चला हित परित हिताई मिताई जात छोड़ देला हित परित हिताई मिताई जात छोड़ देला जब समय होला कमजोर जब समय होला कमजोर तो हर कोई साथ छोड़ देला जब समय होला कमजोर तो हर कोई साथ छोड़ देला बाकी खैले बिना तो मुझे हो गई जल्दी क्यों घर देखा दी खाना मिले तो खाना मांगा थी चलो बेटा चलो गांव लोग का ना चलो जा परदेसी जाना नहीं हमके छोड़ के अरे बाप रे बाप करे कहाँ से आवत हो रे तू हमको हमनी के दिल्ली से आवत है तो का करी तो पिल्ले दे दे का खिलावे के अरे बाप रे बाप खाना दे दे तू के लइका बा के
दे दी ना तना कौनो भात तो का नीमक भात रोटी हो ना भात दे दी ना कुछ है ना तो पानी तनी दे दी पानियो ना पानियो एकदम जुरा गेलो कुछ है ना तू आके कहां से दे कहां के रख ले का तू तनी दे दी ना हमर लइका बहुत बुखाई ले है कि हम खाना दे बस तनी कहा थी ना कि ठीक है खाना पानी न दी तनी आप आज रतिया पे घर में सो ना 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 हम ना सुबह चल जाइए अरे कुछ ना हो हम ना रखे दे तू के ठीक ना दुआरिये पे सो जाइए अरे ना का दिन चोर हो कि डाकू का हो हम ना तू के रख ना है विपत के बहुत मारल बानी का अरे तू विपत के मारल हो ऐसन फैशन में हुआ विपत के मारल हो हां हचो लुनियर जांगल ले ले के पैसा ना हो आज रुक जाइए हम ना हो तू हम जा लोगा हम तू हम लोग का गोड़ जोड़ा थे तू हम जल्दी चालू ठीक ना खाना होना है जगना पानी न दे दी कौन है भागत हो कि ना किला कड़ा से तू हम लोग के भगाई अरे अच्छा ना ना ओए चुप जाती हमन के जाते पता नहीं नान के कर होना ना लेके बाबा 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 जाती जा बगल से बगल जैसे उधर वो दुआरी जैसे वो दुआरी आवा था लोग ना कर हमने लेके ना लोग के बनला के 10 गो साथी बिगड़ला के कोई ना आपन बनैबा कैसे केहू तोहार होई ना ओ चलो मैं जाता हूं चल ना पाई बहुत सिगराई लगल बा अब हम लागत हम मर जाई ऐसे मत कर अब हम जी ना पाई बहुत सिगराई लगल बा बीच रास्ते में आई जा लइका हमनी के बिला जी कहां आ जाई अब हमार आखिरी साथ चलत बा मत बुलाई से हमारी मर गेला के बाद हमारे लड़का का ख्याल रखियो अरे ऐसा मत बोला मत कहा इसे मत अब कहा हम ना अरे पापा ये कहो रे पापा कहो की पापा क्या हो गया हेलो हाँ राहुल कहाँ पड़े यार अबे चल यार के घूमे चल जा हाँ राहुल तो चल जा पूरी यार हो का बोले यार बाबू तिलो के तू अरे में पावलो का बोले लोग के अरे यार ये तो मर गए हम लोग अरे यार लॉकडाउन में गरीब दुखी आदमी ऐसे ही मरते हैं लोग बतावा अरे बच्चा का हुई बाबू तू रो मट्टी बाटे तोरी मम्मी पापा करा हम अंतिम संस्कार करा तू चिंता मत करा तो के ना हम पालब
हमरे घर चलबा ना ठीक बाटे